जय सरना। बहुत खुशी की कत्था है कि इन्ना लखनऊ ती ही भी सरना झंडन एरा गे बरचका रअनर, तो are area रे एकासे लग्गी, थोड़ा सा अपना परिचय तेंगर की, तेंगोर की निमा गे एकासे लग्गिया। नीन तेंगा बाबू, निंग्है नामे और परिचय तेंगा। हमार नाम हेके राजेंद्र उराँव। लखनऊ में रहिला और अपन घर हेके कामड़े। तो देखले कैसा लागला? बहुत अच्छा लागला, साथ दर्शन देलो सरना में, धर्मेस बाबा, तो बहुत अच्छा लागला। और एखन मतलब कोनो हो जॉब करी छले की? नहीं, अभी नहीं करे लागल है अभी भी। अच्छा, अच्छा। और नीन तेंगा मइय्याँ निंग्है अपना परिचय तेंगते हुए कि नीन पहले भी ईरकी रहचकी या आज इन्ना पहली बार एरा लगी रअदी? जय धर्मेस। जय धर्मेस। एंग्है नामे सारो भगत, एम लखनऊ ती बरचका रअदम। इन्ना पहली बार एम एरचकम सरना झंडा, चाला आयो दर्शन नंजकम। बहुत दव लग्गिया और होरमय मइय्याँ आशीर्वाद मना नेका। जय धर्मेस। जय धर्मेस। और नीन तेंगा मइय्याँ? हमार नाम संगीता उराँव है। लखनऊ में रहिला और पहली बार सरना झंडा देखे ले हमके मौका मिललई। हमिन सोच भी नहीं रही कि आज हमिन का दर्शन होतई। चाला माय हमके पहले भी 21 दिन कर उपास थे रहे, लेकिन हम चाला माय के पूरी तरह से सेवा नहीं करे सकली, लेकिन आज सरना माय के दर्शन करके हमके बहुत अच्छा लगल। तो एकर बाद में तो हुनिया बटे लगबा माय के, है नहीं? तो हमनी दुआ कराओ, तो हुनिया दुआ करबा कि यहाँ से सरना माय तो हुनिया लखनऊ बटे भी जाए और उन्हों इंजोर करे। तो हम चाहबे कि नीन कुछ साहेब तेंगा, नीन अपना परिचय तेंगर की निंगा गे एरा गे एकासे लग्गा लगी? एरा की तो एमा गे बढ़िया लग्गी एकदम, और एकसन भी कादम तो हर एक मंत्र मने दिल हूँ साफ लग्गी, पूजा पाठ हूँ बढ़िया से ढंग से लग्गी नना गे। तो नीन तेंगा मइय्याँ निंग्है जो कोनो सरना झंडा बरचा तो कोनो बहुत आलर एरा गुट्ठी बरओर, आरिन एन्देर संदेश चिआ बेद्दी? एन इदिम संदेश चिओन कि चाला आयो मइय्याँ और धर्मेस मइय्याँ एवंदा पावरफुल सहन शक्ति रई। ई सहन शक्ति लेखा एका देवी देवता नू हूँ मल्ला और ईस गही एका बकी आवाज एकासे रई और इन्दा ओन मुट्ठी, ओन मुट्ठी बअदन ओहनी ओन तीन लफ चना गने मिन्ना एंग्है शक्ति एवंदा रई बोलन दा आवाज लेके एरा, बोली वचन लेके एरा। इन्ना धर्मेस गही देन हिके, धरती आयो चाला आयो गही देन हिके। इन्ना एवंदा उल्ला मंजा इन्ना? उपास एवंदा उल्ला मंजा? 16 रोज मंजा। एवंदा उल्ला ख़क्खरकी रई? 51 रोज। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, हाँ। उपास वाला। हाँ, हाँ। उपास यानी इन्ना 8 रोज मंजा। 8 रोज मंजा। हाँ। तो मंगू उराँव इसन आस भी चाहोन कि छोटा सा संदेश चिआ। संदेश। इसन बरचका कोहा छोटे ओर्मारिन जय धरम। जय धरम। इसन एन बरचकन तिंगियर झंडा उरखकी रई और झंडन एरा गे बरचकन और साफ एथरआ लगी तीन चार ठो रूम नू एकदम साक्षात लेखा दर्शन चिआ लगी। तो और भाई बहिनारिन बओन का इसन सुरसा पद्दा पुनई उराँव एड़पा नू दर्शन गे बरओर और पूरा पूरा धर्मेस चाला आयोन विश्वास ननर की दर्शन नना बरओर। एन इवंदम बअर की अंत नन्दन। जय धर्म। तो एन पुनई उराँव जो एड़पा नू उरखकी रई और एड़पन ता गार्जियन हिकदस आसिन हूँ चाहोन कि कुछ संदेश चिआ। होरमारिन जय धरम। जय धरम। एंग्है नामे हिके पुनई उराँव, पद्दा हिके सुरसा। एंग्है एड़पा नू सरना आयो गही दर्शन दो तीन रूप नू मंजकी रई, कभी झंडा इथरी, कभी आलर गही काना बरना इथरी, और मन्ने गही झाड़ी गा हमेशा इथरी इथरी। तो आलर गही ईद विश्वास चिआ गे एम बरचकी रई, आलर विश्वास मल नन्नर, तो आलरिन बओन कि एन विश्वास नना कि धर्मेस रअदस दिम दुनिया नू, और अदी गही बगैर कुछ भी काम मना मल सकी। से ले विश्वास नना और पूजा पाठ नना। जय धरम। जय धरम। पैरे मानो।